एक रचना आपरे हामी पेश करूं। केसरी सिंह जी बारहठ कृत चेतावणी रा चूंगटिया। चूंगटियो शब्द हुणतो ही आपां ने ठा है कि नहीं चूंटियो वरणो, पण कविता रे मोने व्यंग्य मिश्रित उपालंभ री बात कहणी, उई चूंटियो वरणो वे। एड़ा ही जे 13 सोरठा दूहा केसरी सिंह जी महाराणा फतेह सिंह जी ने संबोधित करन कह्या। इणी अंतरकथा आपने ठा ईज है, कर्जन, वायसराय कर्जन 1903 में जको दिल्ली दरबार रो आयोजन करियो, उणमें सब राजाओं ने बुलाया और तत्कालीन महाराणा फतेह सिंह जी ने निमंत्रण भेजियो। फतेह सिंह जी उठे जावण हारू रवाने हो गया। जिण टाइम में केसरी सिंह जी ने ठा पड़ियो कि इण दिल्ली रे दरबार रे मोने दूजोड़ा तो राजा खैर जा ही, कोई अडोपती बात कोनी, पण महाराणा फतेह सिंह मेवाड़ ओ अगर जावे जणो बात तो खूट गई। जणो वो 13 सोरठा लिख एक हरकारे ने देन मेलिया। दिल्ली दरबार में पूगणूं पहला ही उण आदमी जान महाराणा फतेह सिंह ने ए दूहा दिया, वो पढ़िया। पढ़र कह्यो कि हमें दिल्ली दरबार में तो जाऊं ही कोनी, पण अगर ए मने पहला मिल जावता तो हूं उदयपुर हूं रवाना ही नी होतो। इतनी वोने आत्मग्लानि हुई। और आप देखो, जको महाराणा दिल्ली दरबार में जावण हरू बहीर हुग्यो, पूगण आळो हो, एक मात्र 13 दूहा हुण और उणने आत्मग्लानि हुई और वो पाछो आ गयो। ये थी चारण की कलम में ताकत। वे दूहा आपने हुणाऊं कि पग पग भम्या पहाड़, धरा छोड़ राख्यो धर्म, महाराणा र मेवाड़, हृदय बसिया हिंद रे। हे फतेह सिंह, पग पग भमिया थारा जका पूर्वज हा, और वो धरती छोड़ दी पण धर्म ने राखियो, इण कारण ईज वे हिंदुस्तान रे हृदय रे मोने है जको बसियोड़ा है। घण घलिया घमसाण, राण सदा रहिया निडर, अरे पेखंतो फुरमाण, हलचल किम फतमल होवे। पाछो कह्यो भळे के फतेह सिंह, थारे वडेरों तो इतो सूरवीरता हूं युद्ध करियो के हाथियों री जकी पगों खे उड़ी उणूं आसमान में माई कोनी। नहीं, राण सदा रहिया निडर। अरे पेखंतो फुरमाण, हलचल किम फतमल हुए। और थारे एको फरमान अंग्रेजों रो देखतो ही थारे खलबली मच गई। अरे गिरद गजों घमसाण, नहचे धर माई नहीं। हमार पहलड़ी एक पंक्ति अर्थ में इनो बता दियो तो, गिरद गजों घमसाण, नहचे धर माई नहीं। अरे मावे किम मेहराण, गज दो शेरा गिरद में। कह्यो कि थारे पूर्वजों तो एड़ा युद्ध करिया देश रे वास्ते कि हाथियों रे पगों री जकी खे उड़ी, वा धरती में माई कोनी। और हे फतेह सिंह, थू ऊ जको बरामदो है या हॉल है दिल्ली दरबार रो, 200 गज रो है, थू उणमें माई जाई, धिक्कार है तने। के औरों ने आसाण, हाकों हरवल हाकणो, अर किम हाले कुल राण, हरवल साहों होकिया। के दूजोड़ा जका ज्ञाबीता है, आधीनता स्वीकार करणिया, वाने तो होकणो हाव सरल है। पण जका बादशाहों ने आगे होकिया, थू उण पंगत रे मोने जाई परो, जणो तो गजब हो जाई, यो किकर हाली। नरियंद सह निज राण, झुक करसी सरसी झिको, अर पसरेलो किम पौण, पौण छता थारो फता। के दूजोड़ा राजा है, जका तो उठे निजराणो ही देई, अर झुक झुकन सलाम करी, पण थू किण पौणूं पसरी, थारे हाथ रे मोन तलवार है। सिर झुकिया शहंशाह, सिंहासन जिण सामने, अर रळणो पंगत रा, फाबे किम थोने फता। जकों रा ताकत रे आगे शहंशाह रा सिर झुक गया और उणी पंगत रे मोने रळ परो, अर थू उठे जाई, आ बात थने फतेह सिंह फावे कोनी। सकल चढ़ावे शीश, दान धर्म जिण रो दियो, अरे सो खिताब बख्शीश, लेवण किम ललचावसी। उठे जाए अर थू एक साधारण पुरस्कार लेवण ने ललचाय रियो है। और दूजी बात है कि आ थारे कुल विपरीत है। अरे देखेला हिंदवाण निज सूरज दिस नेह सूं, पण तारा परमाण निरख निसासा नोकसी। आ थारो कृत्य देख और सूरज निसासा नोकेला और वो अंग्रेज थने कईं देई, स्टार ऑफ इंडिया के एड़ो कोई पुरस्कार देन थारे तारा लगाई। देखे अंजस दीह मुळकेलो मन ही मना, और दंभी गढ़ दिल्ली शीश नमंता शीश। हे सिसोदिया, हे फतेह सिंह, थारे माथे अंजस है, पण ओ थारो कृत्य देखन ओ दंभी गढ़ दिल्ली, ऊ है मन ही मन मुळकी के मेवाड़ी आन म्हारे तो पगों में पड़ गयो। अंत बेर आखी पातळ जे बातों प्रबळ पहल, अरे राणा सह राखी जिणरी साखी सिर जटा। जकी बातों महाराणा कही वे निभाई और उणरो साक्षी है आज भी के वे कही जकी निभाई और थू है जको उठे जाय परो शीश नमाई। कठिन जमानो कोल बांधे नर हिम्मत बिना, अरे वीरों हंदो बोल पातळ सोंगे पेखियो। इण मोने कवि कह्यो है कि कठिन जमानो कोल बांधे नर हिम्मत बिना। जिण नर मोने हिम्मत नी होई, ऊ कह दे कि भाई ओ कोल है जको निभे कोनी, पण वीरों हंदो बोल पातळ सोंगे पेखियो। पातळ यानी प्रताप और सोंगे, वे तो एड़ा वीर हा कि वे आपरी हिम्मत रे पोण केड़ो ही कोल निभा दियो। अब लग सारों आस राण रीत कुळ राखसी, अरे रहे स्याय सुख रास थारे एकलिंग प्रभु आसरे। के मोने तो आशा है के राणे री कुळ री रीत है, जकी अनमीपणे री थू राखी और म्हे एकलिंग प्रभु शिव हूँ आज आराधना कर सकों। लास्ट में सोरठो है के मान मोद सीसोद राजनीत बळ राखणो, अरे गवर्नमेंट री गोद थे फळ मीठा दीठा फता। हे फतेह सिंह, मान मोद राख और थू तो उण विपरीत जा रियो है। इण ब्रिटिश हुकूमत रे गोद रे मोने थे मीठा फळ देखन उठे जावणो चावे, वे फळ खावणा चावे, वे फळ खाटा है, थारे ठिकाणे री मेवाड़ री कुरब रे खिलाफ है। तो कवि ने ऐसी व्यंग्यात्मक उपालंभ और चूंटियो भरियो, इण कारण ओने कहवे चेतावणी रा चूंटिया। और फतेह सिंह वहां से वापस आ गए, दिल्ली दरबार में नहीं गए। धन्यवाद।